माँ, माँ ए, माँ। हाँ बेटा। जाऊँ मैं कॉलेज में। जाओ सै? हाँ। मैं न्यू कहूँ सूं, तेरा आज पहला दिन सै, दाऊं सुथरी ढाळ ध्यान तै जाइए। इतनी सोच ना करे माँ, मैं आराम तै ही जाऊंगी। बेटी, गाम की तो न्यारी बात सै, अर वो है शहर, शहर में बहुत चौकसाई तै रहणा पड़ेगा। माँ, तू फिक्र मत करे, मैं ऐसा कोई काम ना करूँ जिससे तेरी न्याड़ नीची होवे। ठीक सै बेटी, और बाहर तेरा बाबू बैठा सै, बता जाइए इसने। ठीक सै माँ। ठीक सै। बाबू। कित तैयार हो रही, कित जा? कॉलेज में जाऊँ मैं, आज मेरे कॉलेज का पहला दिन है। जा रही कॉलेज में, घणी ए पढ़ ली, भीतर नै गड़ ले। क्यों? पर मन्ने कॉलेज में नाम लिखा लिया बाबू। किस तै पूछी थी? जो मैं नाटण लाग रहा हूँ, कोनी जाणा कॉलेज में, भीतर नै बड़ ले। फिर? पर बाबू, मेरे भी तो कुछ सपने हैं, मन्ने मेरे सपने पूरे करने हैं। सपने हैं तेरे, हैं? जी मैं नाटण लाग रहा हूँ ना, मैं नाटण लाग रहा। चल भीतर में। बाबू, बाबू, मन्ने जा लेण दो। चल। बाबू, माँ, देखिए। क्या बात होगी? मैं नाट्या था ना, और किसकी पढ़ाई पूरी हो ली, कॉलेज में कोनी जाणा, फिर क्या खातर भेजा इसने? क्यों? टेस्ट में बंद कर दे, क्यों? मैं कहने लग रहा हूँ कि मैं ठीक कर लाऊंगा ना। स्याणा, इतने ताते तावले ना हो ना। देख लो, तम के करण लाग रहे हो, छोरी की पढ़ाई छुटवाण लाग रहे हो। बाबू, मैं चार दीवारी में घुट के ना रहना चाहती। मन्ने पढ़ना है, मेरे सपने पूरे करने हैं, मन्ने पढ़ लेण दो। पढ़ लेण दूं? बहुत पढ़ ली, समझ गई? इतनी तू पढ़ ली है कि अपने घर में चिट्ठी चाट्ठी लिख सके, किते फोन फान मिला सके। तेरी जिंदगी बस सूरत है, इब तेरे हाथ पीले करूंगा, सुन गई? बाबू, बाबू, मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं तुम कहोगे पैर पड़ जाऊंगी, पर मन्ने पढ़ लेण दो, मन्ने इबे मत ब्याहो। अच्छा, पढ़ लेण दूं? तन्ने पढ़ाई का नतीजा देखणा है, हैं? अक के पढ़ाई होए? आ मेरे साथ, तन्ने नतीजा दिखाऊंगा इसका। आ जा, आ तू भी उरे नै। आ जा, दिखाऊं। देख, ये किताब देखे है, यो माणस दिखे है, यो भी मेरे की ढाळ बाप था। आज इन किताबां नै क्यों पाड़ण लाग रहा, न्यू बेरा है? अर उरे नै आ, यो घर देख, देख यो घर, यो भी एक दिन हंसता खेलता घर था। यो आदमी इस घर में जिस ढाळ आज मैं खाट पर बैठूं हूं ना, न्यू खुश होकर बैठा करता। बेरा क्यों? इसके भी छोरी थी, वो भी पढ़ण जाया करती, जिद करे थी तेरे की ढाळ। आगे बेरा क्यों है? इस पढ़ाई के चक्कर में एक छोरे तै प्यार करण लागी वा। अर तन्ने बेरा वो छोरा था कौन? इसे गाम का, इसे गुआंढ का, इसे घर का। दोनों भाज गए अर माँ बाप की इज्जत, उनकी पगड़ी, उनकी मान मर्यादा इन जूतियां के नीचे रौंद के। यो देख, के कसूर था इसका? खाली यो एक कसूर था, यो भी न्यू चाहवै था मेरी बेटी कॉलेज में जा, पढ़े लिखे, अपणे पायां पे खड़ी हो, सरकारी नौकरी लाग जा। यो ए दोष था इसका। तू भी न्यूए चाहवै है के? अक तेरा भी बाप कोड़े कै सारै बैठ के इसकी ढाळ कागज पाड़ै, न्यूए रोवै। ना बाबू, सारी छोरी एक जैसी ना होती। जाणू हूँ मेरे लाडो, सारी छोरी एक सी नहीं होंदी, पर यो शहर है ना, और जो या उम्र है नौजवानी की, या कर दे सबने बराबर। वो जिस ढाळ कह्या करे ना, एक भैंस सारे लिवाड़ दे, वा बात सै बेटा। शहर में जाया पाछे, घर की दहलीज पार करया पाछे, आदमी का न्यू नहीं बेरा पाटता, कौन आड़े उसका मन पलटी हो जाए। अर मेरे लाडो, मैं नहीं चाहता अक इस गांव समाज में मैं भी नीची नाड़ करके चालूं, अक चार आदमी मेरे बोली मारे, अक नरसिंह, गई ना तेरी भी छोरी, पढ़ा ली। ना बाबू, न्यू ना बोले। तेरी लाडो इसी कोन्या, तन्ने मेरे ते इसे संस्कार नहीं दे रखे। तू एक बार मेरे पे भरोसा करके तो देख, मैं तेरी पगड़ी ऊंची करूंगी, नीचे ना आण दूं। संस्कार, इस माणस नै जाणै, यो आदमी इतने गुआंढां में पंचायत में नहीं जाया करता, फैसले नहीं होया करते। इसनै भी वो संस्कार दे राखे थे, शायद मैं भी नहीं दे पाया होऊंगा तेरे तै, लेकिन आज इसकी हालत देख। अर उरै बैठ के बेरा क्यूँ रोवै है यो? इसनै ताला जड़्या दिखै है, न्यू बैठ बैठ के रोवै। कदे मैं भी इस घर में न्यूए खेल्या था, न्यूए मेरा परिवार हंसा खुशी था। अर आज देख ना लाडो, मैं कोन्या चाहता बेटा, झोली करके मांगूं। के करण लाग रहे सोनू? बाबू, बाबू, हाथ मत जोड़। तू जो कर कहेगा ना, मैं न्यूए कर लूंगी। बाबुल देश जांदा परदेश जाइए, म्हारी जोड़ी का बर ढूंढिए। हंस खेल हे बाबुल की बेटी, ढूंढ्या सै फूल गुलाब का। क्या हो गया बाबू? नहीं बेटी, आसम कोनी मेरे तो। फिर तुम दवाई ले लेते डॉक्टर कने। डॉक्टर? बेटी, आड़ै किसा डॉक्टर सै? छुट्टी होंदी है शहर में जाया है, आंदी दवाई ल्या दी मेरी। ठीक सै बाबू। ये साले तेरे ताऊ कान तै ल्याया पूरा। बाबू, रोटी बना के धर राखी सै, खा लिए, ठीक सै? हाँ, खा ल्यूँ, तू जा के ना, ताऊ। रुक, कुलदीप, बस, कुलदीप, मेरे तै और ना भाज्या जावै, कति थक गई मैं तो। पूनम, बस थोड़ी दूर और है, थोड़ी हिम्मत और कर, फिर तो शहर में चाल पड़ांगे आपां। शहर में? कुलदीप, बाबू ने मेरे तै दवाई मंगाई थी। अरे दवाई पड़न दे, तू चाल आ जा। यार, बाबू की घणी तबीयत खराब सै, अर जै उसने टाइम पे दवाई ना ली ना, तो फिर उसकी हालत संभालना मुश्किल हो जाएगी। अच्छा, एक बात बता, तेरे बाबू की चिंता है कि मेरी? यार, चिंता तो बाबू तै ज्यादा मन्नै तेरी ही है, क्योंकि तन्नै बेरा है ना मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ। जब तै मैंने इतना बड़ा फैसला लिया है। जब तन्नै फैसला ले लिया तो फिर सोचे क्यों बावली? सही कहवै है तू कुलदीप। ठीक सै, आपां शहर में चालांगे, अपनी नई दुनिया बसावांगे। इब्बे तो अपना ब्याह भी करना है। चला। चाचा, क्या कर रहा है? चाचा, क्या कर रहा है? करूँ के था बेटा, छोरी की बाट देखूं था। वा आ जा तो दवाई ले लियो। चाचा, बाट देखणी बंद करे, वा तो इब कोनी आवै। कोनी आवै? न्यू किस तरह बोलै है तू? आज मैं कोर्ट में गया था, उसने तो कोर्ट में ब्याह कर लिया। हैं? ब्याह करवा लिया? चाचा, क्या हो गया? चाचा, क्या हो गया? देख लिया भाई, इस समाज में क्या हो रहा है। अरे माँ बाप तै बाद ही प्यार हो गया क्या जे? ये देख लो, इसी औलाद हो है जिनके माँ बाप स्यामी न्यू पड़े पाओ। यो देखियो रे, यो इसा ए माणस था के? पंचायती माणस था, गुआंढां में नाम था इसका। और आज देख, पेट भर के टूक भी कोनी इसने। भाई नरसिंह, इब यो हो गया, वो हो गया, इब आगे का के फैसला होगा? भाई, यो फैसला मैं एकला के करूंगा? यो भाईचारा, यो समाज, यो साबत गाम फैसला करेगा। अक जो इनके साथ होया है, इन्हें न्याय मिलना चाहिए। अर इसी औलादां का के अंजाम होना चाहिए, आज इसा फैसला करांगे इस समाज के बीच में। अक ये बालक या दुनिया याद रखेगी, अक कोई फैसला होया था पंचायत में। हाँ ताऊ, इसा फैसला सुणा दे कि आगे कोई इसा कदम ठावे ना, तो उससे पहले 100 बार सोचे। भाई, इसा ए फैसला होणा चाहिए। बाबू, दो बात मैं भी कहणा चाहूँ हूँ। हाँ बेटा, बोल, के कहणा चाहो है? भरी पंचायत में सब नै बोलण का हक सै। शर्म नहीं आई तन्नै? तू तेरी बाप की लाश पे तै चाल के नै प्यार नै पाण की सोचे थी? तेरे बरगी छोरियां नै सारा गाम समाज गंदा कर राख्या है। जो छोरी पढ़णा चाहवै हैं, लिखणा चाहवै हैं, उनके घर के उन्नै बाहर नहीं भेजते। क्यों? डर है उन्नै, कदे भाज जा, गलत कदम उठा लेवै। अर सुण, यो जो किताब जलाओ था ना, कमी किताब में कोनी, थारे बरग्यां की सोच में है। अर वाए किताब पढ़ के कल्पना चावला ने कितना नाम रोशन करा है, अपणे माँ बाप का ही नी, गाम गुआंढ, इस देश का। वाए किताब पढ़ के के बेरा कितनी छोरी कितनी ऊंचे जा रही है, अर तन्नै उसे किताब का नाम डोब दिया। अर बाबू, इन जिसी छोरियां की वजह तै के बेरा मेरे जिसी कितनी छोरी अपणे अरमान दबाए बैठी हैं, चार दीवारी में घुट के बैठी हैं, ना वे पढ़ पा रही, ना बाहर जा पा रही, ना अपणे सपने पूरे कर पा रही। मैं तन्नै कहूँ, इन्नै कड़ी तै कड़ी सजा मिलनी चाहिए। अर मेरी इस पंचायत तै हाथ जोड़ के विनती है बाबू, मैं न्यू चाहूँ हूँ इन्नै कड़ी तै कड़ी सजा मिले, ताकि आगे कोई छोरी भाजती हाणा 100 बारी सोचे, उनकी रूह कांप जावे, पर वे कदे भाज नहीं पावे। ठीक है बेटा, किस कानून की बात करे है तू? सजा अर कानून देगी, वो भी वो कानून जो आंखां पर पट्टी बांध के फैसला करे। उस कानून की बात कर रही है जिसने आज कितने नियम बना दिए। बिना ब्याहे आजकल कट्ठे रहवैं, अर बिना ब्याहे तो छोड़ो, जो ब्याहे होड़े, जिनके बालक ओडो किलकी मार मार के रोवैं, उन्नै छोड़ छोड़ के अर फेर कट्ठे रहवैं। कानून, कानून उनका साथ दे है, उनकी रुखाळ और करे, चार पुलिसिये खड़े पावेंगे। कदे इनके घर के इननै किमे कह ना दे, कोई सेध ना जा इननै। यो है कानून। अरे इस कानून नै, इस समाज नै तो यो कर राख्या है, जो आज यो समाज चुपचाप बैठ्या है। अर घर के रो रो के मर जा हैं पुलिस आळे आगे भी, इस कानून आगे अपणी झोली करे हैं, चादरां ताईं गेर दे हैं, बेटी मेरी इज्जत बचा ले। फिर इसी औलाद हो ले, वो अपणी माँ बाप की इज्जत कोनी देखती। उन्नै तो बस यो दो दिन का प्यार दिखे है, वो भूल जा हैं अक मेरे माँ बाप नै आंगली पकड़ के चालना सिखाया। और बेटा, एक बात का बेरा है, और थम भी सुण ल्यो रे गाम समाज आळो, जिस बाप औलाद नै कंधा पर बैठा के गाम में लिकड़े है ना, तो कंधा पर अपणा तै ऊंचा क्यों बैठावै है उसनै? ताकि वो समाज नै देख सके, अक यो समाज किस दिशा में जा रहा है, के कर रहा है, ताकि बालक में बुद्धि बढ़े, वो आगे चाल के अच्छे संस्कार ले। लेकिन ना, दो दिन जाके कॉलेज में वह बालक ये गुल खिलावैं जो इननै खिला रखे। अरे के कसूर था इसका? इसका यो है कसूर था ना, तेरे बरगी निकम्मी औलाद जामती। इसका के कसूर था? इसके सपने थे, अक मैं मेरी औलाद नै पढ़ाऊं, मेरी छोरी नै लिखाऊं, उसनै इतनी पढ़ा जो वा कामयाब हो जा, मेरा नहीं, मेरे गाम का, गुआंढ का, इस देश का नाम रोशन करे। लेकिन उसनै करया के? यो देख, ये, अर थारे, अरे बेगैरतो भी शर्म कोनी। देख तेरे बाप की लाश, इसके ऊपर चाल के थम के सोचो, अक थारा जीवन सफल हो जाएगा? आज यो समाज जो नरक की ओर जाण लाग रहा है, इसमें सबतै बड़ा हाथ मैं तो कानून का मानूं हूं, जो इनका साथ दे। अरे रुको, अरे रुको तो सही। ताऊ, जल्दी फैसला कर, पुलिस आ गई। नरसिंह, तू फैसला कर, पुलिस नै हम देखांगे कड़ै आवैगी। अरे हटो। हटो। आगे तै हटो। ना, ना, या चैन न्यू कोनी टूटै। पहले मामी नै मारो, फिर जाइयो भीतर। मैं न्यू कहूं, आगे तै हट। थोड़ी सी ना। अरे हटो। लो जी, करो गिरफ्तार। मेरे को भी गिरफ्तार करो। हम सब नै गिरफ्तार कर ल्यो जी। देख लिया जी, यो है समाज। कत्ते फैसले करेगी ये, हैं? आप अपने दिल पर हाथ धर के देखो, अगर आपकी लड़की हो तो क्या आप मंजूर कर लोगे? जिस ढाल आज इस छोरी की थम प्रोटेक्शन करण लाग रहे थे, के खुद की छोरी की करो रखवाली? अरे इस गवर्नमेंट ने, इस कानून ने आज इतना दायरा बढ़ा दिया, लोग बेरा कित तक गिर रहे हैं। के कहे प्यार? अरे मन्नै नू तो बता दे, कोई भाण भाई तै प्यार करे है के? आज कितने केस हैं, चाचा का छोरा ताऊ की छोरी ने लेके भाज रहा है, मामा का छोरा बुआ की छोरी ने लेके भाज रहा है। ये रिश्ते नाते हैं के? इस कानून में यो है के? अक बस भाज लिए घर ते, आगे कानून के सहारे, इनकी हिफाजत करो, कोई कुछ ना करे। इस प्यार का आगे ये रिश्ते, नाते, सब कुछ हार गया। इस कानून का आगे यो कुटुंब, कबीला, ये गाम, समाज, इतना नीचा गिरा दिया इस कानून ने। इस सब तै बढ़ के कानून हो गया, और वो भी वो कानून जो 24 घंटे आंखां पट्टी बांधे रहे, उसने कुछ नहीं दिखता, फिर भी फैसले सुनावै है। जाओ, थारी लव मैरिज कर दी, लाख रुपये दिए, 1.5 लाख दिए, 2 लाख दिए, अपना घर बसाओ। कोई उनका माँ बाप तो आके कानून का दिन पूछे, उन पर के बीते, वो अपना बालक ने किस ढाल पाले सै? कोई मजदूरी करे है, कोई भट्टे पे ईंट काढे सै, कोई गलियां का कूड़ा उठावै सै, कोई किसे घर ने झाड़ू, बुहारी, रोटी पो के अपने बालकां का पेट पाले। और दिखाऊंगा आपने, आओ। इसने देख, गौर तै देख इसने, बेरा है क्यों मर के? इसकी बेटी कॉलेज में गई थी, पेट चीर के, किसे पे गूठा टेक के रपी लेके आया था अक बेटी, सांझ का चून ले आइए और बचे होड़े पैसे मेरी दवाई ले आइए, अगर पैसे बचे तो। और उस बेटी ने के करया, भाज गई अपने यार के साथ। और थम उनकी रक्षा करो। के कसूर था इसका? यो है कसूर था ना कि इसने एक बेटी जन्म दे दिया। और देख, इसने देख, यो क्यों हांसण लाग रहा, तन्नै बेरा? पंचायत में फैसले करणिया माणस था यो। और आज उरे बैठा किस ढाल रोण लाग रहा। नू बेरा क्यों? इसकी भी छोरी खुद अपने चाचा के छोरे के साथ पां ठा के चली गई। किस समाज में मुंह दिखावै यो आदमी? के कसूर था इसका? यो है कसूर था कि इसने भी एक बेटी जन्म दे दिया। अगर बेटी तै जन्म देना या है सजा है, तो मैं तो भगवान तै प्रार्थना करूं, बेटी किसे तै मत दिए, किसे तै मत दिए। तू भी तो एक औरत है, कानून का आगे म्हारी या बात रख सके? मैं के कर सकूं हूँ? मैं भी तो कानून के हाथ मजबूर हूँ, पर इतना कर सकूं हूँ कि या गुहार थारे आगे तक पहुंचा सकूं। यह विनती है जी, अगर कानून म्हारा साथ दे दे ना, तो ये समाज सुधर जाएगा। जो ये बालक बिगड़े हैं ना, वो नहीं बिगड़ेंगे। और जो मेरे बरग्यां ने, यो पाप सै, मैं मानूं अक मन्नै पाप करया, नहीं करना चाहिए था मन्नै इसा, लेकिन करां के, मजबूर हां हम भी। इस समाज का आगे घुट घुट के जीवे है बाप। माँ, जिद उसकी छोरी कॉलेज में शहर जा रही हो, उसका कालजा कांपे है, उसकी रूह कांप जा है। शाम तक बाट देखे कि मेरी बेटी आवेगी, आवेगी। और मैडम, ये दरवाजा दिखे, ये एक न्याय का प्रतीक है। मेरे कोई दुख नहीं किसी बात का कि मेरे सजा होगी, बिल्कुल नहीं। खुश हूं मैं, अगर मेरी इस गलती से समाज सुधरे है तो, यो कानून थोड़ी अगर सोचे है तो, यो दरवाजा होगा और यो न्याय का प्रतीक रहेगा।